कोन्या मैं, देख के खा लिए, इसा मौसम है चमासे का, के बेरा के कीड़ा कांडा ब्या रह्या हो। ए बेबे, कित्ते कुछ ना लड़ै मेरै, ना मरूं मैं इस हराम तै सज्जे सी। अरे तेरे तै कही थी किसने या डाण की, मैं नाटी थी ना, घेर का तो मैं भी कर आऊं, और घर का थोड़ा काम हो जाए है के? ए घर का मैं निमटा आई थी, मका गैल लाग कै करवा दूं, तगाजे तै हो जाएगा। कोई बात ना बेबे, हो जाएगा, तन्नै फेर भी आदत कोन्या, मैं तो सारी हाण इन्ने में रहूं हूँ। आ आदत के हो थी, गोसे तो घालणे थे। ये गोसे गोस्यां की बात ना है, ये आड़ै जी जनौर के बेरा के के ब्या रह्या हो, इन्नै है ना, ये तेरा जेठ आ जाएगा और टांगड़ी गेल्यां पड़वा दूंगी। डर लागै बेबे चमासे में। कोई बात नहीं, तो घाल लिया, इन्नै तो ठवा दे। मैं घेर आऊंगी, तू मन्नै ठवाए तै। जचाणे भीतर, मन्नै कही थी, माँ आ जांदी ना, तो इन्नै सारयां नै एक लो लुआ के नै अर बिटोड़ा धरवा के ठवा देंदे। इब बेबे न्यूए खिंडे खिंडे थी। तू न्यू बता मन्नै, और काम सै के किमे? किमे काम कोन्या, काम घर का बता थोड़ा होवै है। धो दे ना थोड़ी थोड़ी। अरे हरीश है, उरै आइए भाई एक बारी। आया भाई। हाँ भाई। ईब तीस कंगल लिए हांडै है, बिक जे भाई, ओड़ै दो आंख देख लिए। जाऊँ था भाई मैं, अरे तेरी ए बाट देखूँ था, अक 1000 एक रुपये दे दे, और फार्म भरने हैं। अरे फेर मेरी के बाट देखणी थी, तेरी भाभी पै ले लेंदा। वार तो ना करया कर कम तै कम भाई, घर तै तोळा बिक जे। भाभी न्यू बोली तेरा भाई ना जाण दे। ले बता, वा भी पागले रहगी। न्यू कोनी जरूरत सै जदे मांगदा होगा। जा ले ले तेरी भाभी पै। कह दे भाई एक बार दे दे, नहीं तू दे दे एक बारी। अरे मैं के साइन करके दूंगा, तू कहेगा तन्नै देवा कोनी। तू भी पागले रह गया रे हरीश राई। न्यू कोनी भाई। भाभी। के रह गया इब? भाई ने कही 1000 रुपये दे दे। 1000 रुपये दे दे? 1500 रुपये दिए थे और उसमें तो दो वे ले भी गया। कोई बात ना, देऊँ, घी बेचा था 1000 रुपया का। तेरे भी न्यू थी कि भाई पकड़ा देगा, तेरे बचे रह जाएंगे। मैं तो न्यू टालूं थी, मन्नै के बेरा तेरा भाई उल्टा मेरे थूक देगा। ले। ठीक सै। ये मैं तो चल्या जाऊँ, पहले हम दे दे तो। मन्नै के बेरा था। 1500 देवे हैं, उल्टे ले जे हैं, और न्यू भी नाम हो जे है, चौधर इसके हाथ में दे राखी है। क्यां की चौधर दे दी मेरे हाथ में। ले लिए भाई पीसे? हाँ, जाऊँ भाई मैं। ठीक सै, जितनी जरूरत थी उतने ले लिए होगे। हाँ, 1000 रुपये दे दिए मेरी भाभी ने। अरे मेरे भाई, थोड़ा लगन करके उठ्या कर, लगन करके जा कर। उठ्या तो टेम तै था भाई, बस तेरी ए बाट में वार हो गया, तो ना तो बखते चल्या जाऊँ रोज। बखत तै जा कर, तन्नै बेरा कोनी, वो देख, ताऊ रामफल आला छोरा लग गया होगा। भाई, बात किस्मत की भी हो है, ना तो ओड़े पिज्जे बर्गर खांदा हांड्या करदा हो। भाई, पिज्जे बर्गर तो खांदा होगा, फेर गल्ला पड्या भी करदा हो। भाई, म्हारा गत किमे था कोनी हो, बाकी मेरी लागण की पूरी कोशिश है, तू चिंता ना करया कर। भाई, मैं तो तन्नै एक बात समझाणा चाहूँ हूँ, ये खूड़ नहीं पाटेंगे तेरे पै। नौकरी लाग जैगा, आपका बढ़िया किते शहर में कोठी घाल के रहिए, हैं? खेत तै पैंडा छूट जैगा। ये मेरी देख के बिरान माटी हो रही है। मेरा जी जाणै भाई, रातां नै ओड़ै ठंड में पाणी लाणा पड़ै, गर्मी में भी ओड़ै। देख कितने माच्छर सैं। या तो बात सही है भाई, आजकल किमे बचदा ए कोन्या जमींदारां में, दौर तो पीछे लाग गए, खेती तो घाटा सौदा हो रही है। फिर जदे कहूँ मेरे भाई, थोड़ा मन ला के पढ़ ले, दो एक साल मेहनत सै, दोनों भाई राज करांगे। ठीक सै भाई। हैं? ठीक सै, जा, मन्नै भी वार करवा दी, मैं तोड़ मचा रहा था। जा भाई। ले भाई, इस भाई पै आस है, लाग जे तो नौकरी बढ़िया हो जी। आ गया। और? ले। दोनों किल्ल्यां में लागी के जीरी? के बेरा, कई दिन तो ये भैया भी ना थे आए थे, आज भी बेरा नी लागेगी कि नहीं। मुश्किल तै वो विनोद न्यू बोल्या, पहला मैं लुआऊंगा जीरी। अर मखा यो म्हारा पाणी सूख जाए, मुश्किल तै तो कट्ठा करया इसमें। कोई बात ना, इब भी लागी वो भी ठीक सै। किमे लागे के इब के बोड़ेगा राम जी। बोड़ेगा, इब लुआए सैं भी, आगे देखांगे। अरे हरीश रोटी खा के गया के? ना, रोटी तो कोन खा के गया, रोटी तो आधी हाण खा के जा है वो, न्यूए भाज ज्या है, आके खावेगा। तू भी पागल सै, जद उसका दिमाग कोन चलता, आलसी होण लग गया यो भी। इब मैं के करूं, इब तोड़ तोड़ उसके मुंह में दूं, बालक सै वो। तो फिर तू कह के खुआ दे, इब सारे दिन बता, भूख लागेगी तो समोसा खा लेगा। कड़ै दिमाग चालेगा न्यू? रोटी पाणी खावै, किमे घी दूध पीवै, जदे चालै दिमाग। आप चाल जाएगा पढ़णिए बालक का, तू इतनी क्यों भड़क लिया करे? अर पढ़ लेगा, इसा वो पागल थोड़ी ना, उसने दिखै है भाई के हालात के हैं अर घर के हालात के हैं। देख, बाबू होंदा तो न्यारी बात थी, इब तो सारी जिम्मेवारी अपने ऊपर आ रही है। मानूं हूँ मैं, सारी जिम्मेवारी अपने ऊपर आ रही है, पर इतना भी नहीं कि आदमी अपना आपा ही ना भूल जा। सांझ नै तो ताप में पड़्या था, तड़कै उठदा ए फेर भाज गया कसी लेके। मन्नै तो बेरा भी कोन्या किस टाइम गया उठ के नै। अरे प्योद सूख रहे थे, पाणी लुआणा था, इब जदे वे पाड़े गए। फेर हरीश नै कह देता, गेल्या चल्या जांदा तेरे। अरे तू पागल सै के? इसने पढ़ लेण दे। मैं तो इसे पर मुंह धो रहा हूँ, यो नौकरी लागेगा भाई, मेरा ही पैंडा छूट जाए खेती बाड़ी तै। हाँ, ठीक सै, कोई बात ना। घणा सर पर चढ़ा रहा है तू इसने। तू थोड़ी सोच के देख, सारे नौकरी लागण लाग रहे हैं, यो ही रह रहा है बस। इसका थोड़े गल्ला पड़ांगे नी, यो आप पेपर पास कर जा, दिमाग तो बतेरा सै इसमें, पर थोड़ा यो दिखाणा पड़ै है। ठीक सै। अर माँ कह थी आण की, माँ कोनी आई? हाँ, माँ का आया था फोन, तड़कै आवेगी। आज और डाट ली मामी हर नै। माँ नै भी न्यू कोनी वो घरां। कोई बात कोनी। कई दिन हो गए। न्यू बता, रोटी खा ल्याऊं के? रोटी कोनी, मेरे खातर पहला तो ताता पाणी कर दे तू, मैं नहाऊंगा। हाँ, ठीक सै। बेरा ना, रोटी तो ढंग सिर खांदा ए कोई ना, के बात हो रही है इसी? देख ले, सुनील तै अर हरीश तै उसकी मामी नै फोन करके भी कह्या, तेरी माँ बिठा दी है रे, अर अड्डा पै आ जियो, जा कुणसा भी लिकड़ कै आंदा हो, घरां जाण दे, मैं बताऊंगी उन्हें। राम राम ताई। राम राम। आगी? आगी भाई। उन पता नहीं आ कुणसा है, किसा बैग ठाए हांडै है। अरे बैग ठाए के हांडू हूँ, तेरे मामा के जा रही थी, तन्ने के बेरा कोनी। अर उन कमीना धोरै मन्ने काल फोन करया था, तड़कै आऊंगी। अर देख ले जा कुणसा भी लिकड़ के आया हो, इनके डंडे लागण बेटा, जब ये ठीक रहे, हाथ जाके समारूंगी इननै मैं। ताई, उननै कड़ै टेम है, एक खेत में लाग्या रहे, एक पढ़ाई में लाग्या रहे, कितनी क्यों गरम हो रहे? गरम होऊं नी, के करूं, अड्डा पै तै अर आड़ै लग मन्नै कोई भी कोनी मिल्या, अर मिल्या वो सुक्की राम राम करण आला, किसे नै भी न्यू कोनी कह्या, ला ताई झोले गेल क्यों बदीन हो रही है, मैं छोड़ के आऊंगा। फिर ताई क्यों गरम हो रही, ले मैं छोड़ आऊंगा, ले मन्ने दे बैग। ए रहण दे, इब तो म्हारा घर आ गया, इब के छोड़ आवेगा, हैं? तो घणी गरम हो रही है ताई। आए माँ, कती जी लाग गया तेरा तो, दो दिन की कह के गई थी, पांचवें दिन आई आज। क्यां तै, पीर में जी किसका कोन लागै, तेरा कोन लागदा? लागै तो है माँ। फिर? म्हारा क्यूकर जी लागै तेरे बिना? ए, रहण दे, क्यों झूठ बोलै है? झूठ जी लागण तारा के ठा के लेगी थी बैरण में? आए माँ, जब माँ खाली खाली घर हो रहा था। मेरी भाभी तो आज भी कोनी आण दे थी। हैं, न्यू बोली रुक जा ना 5-4 दिन, जीरी का चल रहा है भाई, तू चाह पाणी बनाए दे, मैं खेत में बिक जूं हूँ। बेरा मन्ने तेरा तो कोन जी करदा हो आण का। छोड़ सारी बात ना, वो मलंग कड़ै जा रहे हैं? आए माँ, तन्ने बेरा है, उसने तो दो किल्ल्यां में जीरी लवाई है, खेत में जा रहा है फिर भी। फोन घरां धरया उसका? फोन मन्ने तो ना देख्या। काल भी फोन करे, आज भी फोन करे, हैं? तो कहवै जी कोन लागदा, अर छोरा नै मेरी सोचे कोनी। सोचते क्यां तै कोनी माँ, मुश्किल है, भैये थे आए हैं, जीरी लवाई है, अर वो छोटला जा रहा कॉलेज में, बेरा नी इस टाइम ती तो आ लिया करदा, आज आए, कॉलेज में जा रहा, फोन गेल ले रहा, न्यू बेरा तेरी माँ गाम जा रही है, काल भी फोन करे, ला न्यू पूछ ल्यूं, आवेगी कोनी माँ। ए, मन्ने ना सुण्या होगा, ऊँ गरम होई रहे तू तै। तो हमें बोलो, वो बड़ा सुण ज्या उननै, मेरा ही तो एक भी कोनी सुणदी, हैं? अर मैं मेरा ही आप आएगी ना, देख लिए फिर। हाँ माँ, धमका के लिया कर, जब मानेंगे ये, वो ना माने। मानण नै तो माने बैठे हैं, फिर लापरवाही करे मेरे जाया पाछे। फिर माँ तू जाया ना कर, तन्ने बेरा है इसे हैं तेरे जाम में। तो तेरा कहण का मतलब के मैं पीर ना जाऊं? ना। गाम गमीणा ना जाऊं, किते सत्संग में ना जाऊं, इनका पल्ला का बंधी रहूं? माँ, इब काम के टेम सै, न्यू है, गेला तो मन्ने घर का हो ज्या है, अर गेला खेत का। ये छोटली नै खेत का करया कोन्या कदे, माँ क्यों लेगी गेला? फिर सिखा दे, कद सीखेगी, हैं? बता, या के चेयरमैन के ब्यारा की खेती करनी पड़ जाई, बे तो पढ़े, के बेरा नौकरी ना मिले। आए माँ, न्यू क्यां तै बोलै है, ना क्यों ना मिले, मिलेगी नौकरी। ए रहण दे, यो बडना भतेरा पढ़्या था, कड़िया नी पटवारी लाग गया, वो खेत कमावै है। ए माँ, वो तो बेरा है, आच्छी ढाला जीसा पढ़्या था, पर क्यों? तो माँ लागे नी जा रहे। पूरे लंबरां तै पढ़्या था, या तो सरकार की इसी तीसी हो रही है, रपिये मांगे हैं, रपिये दिए कोनी, न्यू लाग गया कोनी। ठीक सै, अर के रोटी सब्जी के बना रख्या है? बनाऊं मैं रोटी। हे भाई, रोई लग रोटी कोनी बनाई है। ए माँ, सब्जी बना रखी है, तेरी ये बाट थी, मखा माँ का। मैं तुम्हारा घर खा के आई हूँ, तो हमने खाई है कोनी लगे। हाँ, हमने तो खा ली थी माँ, म्हारी क्यों सोच कर। ठीक है माँ, तू इसी है, भूखी लागी रहेगी। ना माँ, खा ली थी मन्ने तो। ओ तो आकड़ धर दिया, उसमें सूट साट दिए, तेरी मामी ने तेरा भी दिया, इब का तो। मेरा भी नौली तेरा छोरी तो है कोनी, बहुआं का दे दूं। आए माँ, क्यों खर्चा करो आया? ला, खर्चा क्यों था? बतेरी आमदनी है। ठीक सै, चल। आऊँ मम्मी। अच्छा रे भाई, यार तैयारी तो मेरी पूरी थी, फुल थी, इसी कोई बात कोनी थी। सोनू का भी बन गया, देख रही, किमे भी तैयारी कोनी कर राखी थी उसने तो। सही कहे भाई, या बात बने है नुए, बने जी बात। चलो कोई ना यार, और कराएं ट्राई। इस फोन पे लग रही है। ठीक है रे, करूँ है वो थोड़ी देर में। किसका फोन आ रहा था? के फोन आ रहा था? मेरे गैल पढ़्या करदे। अच्छा। दो जने और लाग गए। बढ़िया बात है तो। मेरी बेरा नी कद किस्मत खुलेगी। या ही तो बात कहूँ थी। औरां की खुशखबरी दिए जा, अपनी कद सुनावेगा, तू कद लागेगा? मेरे के हाथ में सै, किसी बहकी बहकी बात करे सै, हैं? बेरा ना घणे दिन हो गए। फिर धक्के चल्या जाऊं किते? धक्के की तो ना कहती मैं। माँ भी बरड़ाए जा है, कह दे जब बे खेती क्यारी कर लेगा, उन्हें के बेरा पढ़ाई की कीमत के हो है। माँ के तो ये काम सै, खेत में न्यू को एक करण लाग रहा, उसने कर दिए सै, घर का खर्चा चाले है, मेरी पढ़ाई के पीसे पूरे कोनी दिए जांदे। ठीक, लोग तो बढ़िया बढ़िया कोचिंग सेंटर में जा है, घर का देख के तोड़े भी कोनी जांदा मैं। तो यही तो बात कहूँ हूँ। मैं भाई धोरे फीस कोनी पाटेगी। फिर क्या है कि फार्म फुरम भरे है कि ना भरे? देश जान के भर राखे, कितने नंबर पड़ेगा जी बे? बेरा ना कद सुनागा भगवान म्हारी। इस गवर्नमेंट में इतनी नौकरी लागी है, मेरे ना बेरा कोनी के सो गया भगवान। मन्ने तो पूरा भरोसा है, नौकरी तो तू लागेगा, चाहे लागो लेट। के लागणा में लाग गया नू, गोडे गार में टकले हैं जी, बता। माड़ा मन मत करे, लाग जाएगा नौकरी। अरे इब्बे नू करण लाग गया तो आगे के होगा? माड़ा मन कोनी, माड़ी तो किस्मत हो रही है। अर मन्ने तो लागे माड़ी साची बनेगी। जुकर नू कहे ना, अर तेरा बड्डा भाई नौकरी ना मिली, यो भी खेती करे, तू भी कर ले खेती। खेती करनी पड़ेगी लास्ट में। बस दो एक साल और देख लियो बाट। चल, तू क्या चंदे चुगण आई थी, क्या खड़ी होगी आड़े? चल। वो भी सूंघदी हांडे जा के, किसका गैल बतलावे, के करे। चाचा राम राम। राम राम भाई, राम राम। सुनील है? और ठीक, ठीक सो चाचा? हाँ, ठीक सां, तेरी सुणा, तू ठीक सै? हाँ, मैं तो ठीक सूं। के ढंग है? क्यूकर दर्शन दिया आज? दर्शन तो चाचा, खाद गेरना है, खाद की जरूरत सै। ये तो हमने बेरा है भाई, जरूरत पड़े जो संभालो हो, वो तो आवो ही कोनी, हैं? चाचा संभालांगे तमने भी, ये भाई का एडमिशन कराया है, अर वे धान बुआए हैं, उनके भी लागे हैं किमे, अर हाथ टाइट सा चल रहा थोड़ा। भाई बेरा कोनी, म्हारे तो कद्दे आ ल्यो, उतने न्यू कहेंगे हाथ टाइट सा रहा, कद हाथ खुलेगा? चाचा, करांगे तेरा भी हिसाब, इबकाल धानां में तेरा ही हिसाब करूंगा चाचा। क्यूकर हिसाब करे, न्यू तो बता दे। क्यूकर के चाचा, पीसे दे देंगे। चलो ठीक सै, इब बता तेरी के फरमाइश सै? इब तो मन्ने किमे तो दवाई दे दे, घास फूकण आली। अच्छा। और दो कट्टे खाद के ठुआ दे। तन्ने न्यू बेरा है ना, अक पहले भी हिसाब किताब सै, अर ये भी लिखे जांगे। भाई, ऊपर ते पीसे कोनी पड़ते, नगद दे के आवां हां, अर थारे ते आड़े उधार में देवां हां, अर हिसाब करते नहीं, तो हम न्यू कहोगे, अक चाचा 100 के 125 लिख रहा है। कहण का मतलब यो है, के उधार में सामान द्यां अर फिर बेहूदे बणां हां, ठीक सै ना? ना चाचा, मन्नै आज ताईं थारे तै किमे कह्या है? मैं तो हाथ जोड़ के मुश्किल तै काम चला रहा हूँ चाचा। वो भाई पढ़ण लाग रहा है, किमे उस पै लागै है? वो तेरी भड़क सै, तेरा भाई सै, ठीक सै, तन्नै देखणा है। मैं तो तन्नै एक ए बात कहूँगा, जिस मन तै लेके जा है, उस्से मन तै मेरे पीसे दे दिए, बस। चाचा, आपनै कहण की भी जरूरत कोनी पड़ै, कल धानां में मैं बिना ए कहे आपका हिसाब करण आ जाऊंगा। खाद के कट्टे परले गोदाम में पड़े हैं, ठीक सै, और दवाई तन्नै जौन सी चाहिए ठा ले अपनी। चाचा, ठा तो मैं लूंगा, आप गेल्यां तो चाल पड़ो। चाल ले। यो फोन किसका आ गया? डट जा, ये फोन आले भी को बसण दे नहीं। हाँ, राम राम लाला जी। लाला जी, मैं समझूं इस बात नै, आप टेंशन ना ल्यो। हमें के करां, गाम की दुकानदारी रहगी। हाथ जोड़ के लेके जां हैं अर पीसे मांगां जब बहाने बणा दे हैं, मेरा भाई नौकरी लागेगा, मेरा धानां में दूंगा, इबकाल मेरा नुकसान हो गया, मेरी फसल बळगी। सेठ जी, आपके तो हमने करणा है हिसाब, हमने के व्यवहार कोनी राखणा, हमने व्यवहार राखणा है। एक बात तो, आप फोन पे सामान जब भेज द्योगे, अगर आपके धोरै फोन पे पीसे आवैं हैं, या तो मैं कहणा चाहूँ सेठ जी, ये लोग तो कोनी समझदे, इनकी तो शर्म उतर रही है। चलो कोई बात कोनी सेठ जी, चिंता ना करो, आपके पीसे दूध पीवैं हैं जी, चिंता ना करो। या पवन खरबलिए की जबान है, अर जै घणी ए जरूरत सै तो बताओ, सांझ नै पीसे आ जाएंगे। हाँ, हाँ, क्यों नहीं? हैं? ना, ना, ना सेठ जी, या बात कोनी। लोगां की ढाळ न्यू थोड़ा है कि खा के डकार भी ना लेवां, इज्जत राखां हां मार्केट में। ठीक है सेठ जी, आजा। देख, काम के चक्कर में रोटियां नै भी भूल गया। एक बार फोन करण जोगा नहीं होया। सिखर दुफारी में भी खेत में मंड रहा है। सुणै है के? रोटी खा ले। आगी के याद है? आऊं सूं। न्यूए कोनी बेरा किस टाइम पर रोटी पहुंचाणी, किस टाइम पर नहीं। ए राम, ये पाँ तो धो आंदा। पाँ धुल रे, फेर धसेंगे। अरे रोटी तो खाणी है, ये सारे कुड़ते और धसैं ही हैं ये। तू डट जे, 5 एक मिनट आराम करण दे मन्नै। आराम इब तै पहलां ना करया तन्नै, कोई टेम होंदा होगा, अपणे गात की भी सोधी कोन्या तन्नै। अड़ंगा जामण लग गया इनमें। अड़ंगा जामण लग गया, किमे हाथ पल्ला मैं नहीं लवा दूं और एकला दुखी होया रह। अरे वो हरीश, वो कदे आके झांकै खेत में, तेरे किमे न्यारा घर लाग रहा है के? तू लेबर की अर हरीश नै क्यां तै बीच में अड़ा क्यां तै करै? उसनै पढ़ण दे बेचारे नै। किते नहीं सै जच लागदा वो। जच भी लाग जेगा, तसल्ली होवै माणस पै। रोटी टुक्का का भी टेम होया करै, बाट देख के आई हूँ मैं। फिर बाट देख के तू पहलां आ जांदी, तन्नै बाट क्यां देखी? मन्नै के बेरा माले घर नै आंदा होगा, कम तै कम बता तो सकै आदमी अक मैं घर नै ना आऊं। फिर वाए बात करै है, घरां के करूंगा, उड़ै जाके न्यूए नहीं पड़ना है। आड़ै कम तै कम अड़ंगा तो पाट जेगा धानां का। रे बावले आदमी तू, किसे नै ला ले फेर, जब इतने पीसे लागण लाग रे, तो और सही, भतेरी आवैं है अड़ंगा पाड़ण आली। फ्री में कोनी पाड़ैं, दिहाड़ी लेंगी, सांझ भी कोनी होण देवैं। फेर पैसे तो देणे पड़ेंगे, फ्री में तो कोई भी ना आवै। तो फेर एक एक रुपया बचाणा पड़ेगा, यो 2 दिन में पाट जेगा मेरे पै कल्ले पै। हाँ, पाट रहा है, मेरे तै तो देख्या नहीं जांदा न्यू दुखी होंदा। अर के काम चलाणे में चलाणा है यो। मेरी बात सुण, इब तो आपां नै हाथ बोज के काम चलाणा पड़ेगा, इतणै अपणे हरीश नौकरी नहीं लगदा। तन्नै लागै यो लाग ज्यागा? अरे लागेगा, आप इतनी सोचण लाग रहे हैं, इतनी मेहनत करण लाग रहे हैं, और वो भी करै सै, पागल कोनी वो। बात तो ठीक कहवै स्याणा, पर तन्नै तो बेरा है, ये कर्जा आले न्यू लतड़े पाड़ण लाग रे, क्यूकर काम चालेगा? कोई नहीं, कोई दिन न्यू लिकड़ जाएंगे यार, इतणे नौकरी लाग जाएगा अपणा, सारे काम सुथरे होंगे, माड़ा मन नहीं करया करदे। बस या ही आस है एक, ये सुथरी ढाल लाग जा, अर एक सुथरी फसल हो जा, फेर अपणा सारा तै नफराम हो जावांगे आपां भी। और फिर आटे कोनी, अपन क्यां नै खेती करणी है, नौकरी लाग जाएगा तो। हाँ। फिर तो बेड पे बैठा खाइए तू, है ना? वा तो किस्मत जाणिए ले, बालक देंगे बेड पर रोटी के ना देंगे। तेरा ना छूटा इन खेतां तै पेंडा। हैं? बेरा है मन्नै, तेरा जी लागे है घर नै। जी तो काम करे बिना काम चाल सके। इब रोटी खाओगा कि बातां में पेट भरेगा? रोटी तो मैं खा लूंगा। तू न्यू करिए, 3-4 एक बजे सी चा लेके आ जी, मैं और दूसरा खेत में जाके आऊँ। दूसरे में जाओगा इब? हाँ। पहले रोटी खा ले बैठ के ने। रोटी खा लूंगा, मैं ओड़ै चा चू बनवा लूंगा उन पर। हाँ, इब तू दूसरे खेत में जाके लागेगा, पहले रोटी खा ले, फिर मेरे लेखे सारा दिन लाग्या रहिए। अरे इन तेरी रोटियां चक्कर में पाणी ऊपर को तिर जाएगा, मोटर चला के आ रहा हूँ मैं। ठीक है, तै खा लिए इन रोटियां ने, कदे भूल जा ना। खा लूंगा। 4 बजे सी आऊंगी मैं चा लेके। और न्यू करिए। हाँ। ला ले इनमें को पाड़न वाली, एक लाख कै दिन ती दुखी होया रहेगा। इस लुगाई ने कुकर समझाऊं रे मैं, मांगणिये खाल तारण हो जाए मेरी। हैं? ये तो मन्ने लाग के करणा पड़ेगा। कर्जा तन्नै कोनी बेरा रे, नुए कोनी पाटै। बाबू होंदा तो चिंता खत्म थी भाई, ये तो सारा कर्जा मन्ने धोणा पड़ेगा। देखी जाएगी जुकर बनेगी बस मेरे। अरे ओ, डट। के बात सै? हाँ चाचा। अरे चाचा तो ठीक है, के बात है? ठीक दे लुक जा है, और हम गए पीछे। मैं कड़े लुक्या हूँ चाचा, मैं तो। मैं बताऊं, कह दो 70,000 रुपये दे दे, और ना तू जाणै है ना, हैं? चाचा दे देंगे, धान तो लेने दे, बिक लेने के दे। दे देंगे, दे देंगे। अब दो बात करना रहा, तुमने बेवकूफ मान लिए, घर तै धन दे राख्या, तेरा गैल गैल हांडा, दिखते चक्कर काट जे तो। चाचा न्यू गाल में बेइज्जती ना, हाथ जोड़ूं तेरे, दे दूंगा तेरे। हाथ तो मैं भी जोड़ लूंगा, हाथ जोड़न तो रुपया आवे हैं, हैं? घर पाड़ के दे रखे हैं। अब मेरी बात सुन, आज तो गाल में टोकू टोकू हूँ, तड़के गाल में घसराऊं बेगा। मैं तेरा घर कोनी जाणदा के, हद्दू मान रहा है। काका, मैं के नाट्या हूँ पीसे नै? के कही? नाट्या? फिर कहिए, मेरी बात सुन, जूता आले गाम कोनी जा रे, जितनी नरमाई है ना, उतनी गरमाई भी सै। हैं, न्यू कोनी, पीसे दे, काम चलेगा। हाथ जोड़ के लिए थे ना रुपये, उसे हिसाब तै दे दे। काका, तमने न्यू बेरा धान भी इतने कोनी होए, फसल भी खराब होगी, ये कुकर करूं बता? के कहा है? फसल खराब होगी चाचा। फसल खराब होगी? मेरे ऊपर स्यान करे है, हैं? मन्ने ना तेरी फसल तै मतलब और ना तेरी खेती तै मतलब। मैं रुपये देण जाणू हूँ ना, तो लेण भी जाणू हूँ, समझ गया? अलग मार दे के रुपये काढ लूंगा। काका, न्यू तो ना करे। काका इसी तिसी कराओगा, रुपये लेके ना काका, काका, लपर लपर करे, मरिया न मुंह के ऊपर सपा उठ सना गाओगा, हद्दू मान रहा है। काका, भाई का नौकरी लाग दे, तेरा सारा कर्जा तय। तेरा भाई नौकरी लागे कोनी, सारी उम्र मैं बाट देखूंगा। भाई नौकरी लागेगा, भाई का बेरा सै करा हंडा कलौल करदा हो। ना लागे चाचा, ये नौकरी है। उसके बारे में तो इसी बात ना करो, तो पढ़ा है। मैं किसे बारे में बात कोनी करता, मैं अपने पीसे बारे में बात करूँ। रुपये दे रखे हैं, और मैं बताऊँ, आंख्या में खून उतर रहा है। 70,000 रुपये दे दे, और ना मन्ने जाणै है ना, बड़ा गंदा आदमी हूँ मैं रुपया मामला में, ठीक सै? मेरे रुपये हजम कोनी होने दूँ। चाचा, उसने दे रखा है पेपर और रिजल्ट। उसने के बेरा के दे रखा है, इब न्यू कर तो लिकड़ जा। और मैं के कहूँ हूँ, सबर की अधोली है, बस समझ जीतना मैं। काका, थोड़े दिन में तेरा सारा हिसाब कर दूंगा। हट, कुटेड़। काका, दे दूंगा तेरे, न्यू ना करे। अगली मुलाकात तेरे घर पे होगी, या देख लिए। तेरा नहीं, कड़ा कड़ा ताए जे हैं। ले। ए, इसी चा पी थी, जिद का कालजा बळै मेरा तो। हाय माँ, सेहत तै तो जरूरी थी पीणी। ए, के करूं, ढाला हा पड़ रह्या है, बिना पिए भी कोनी सरदा, नी पीऊं तो हिरकत हो जा है। ए माँ, ले तू प्रसाद ले। हाँ, न्यू कहूँ, तन्नै घणे बरत कर लिए, इब उजम दे, उजम्या करें बेटी। एक बार। क्यां तै बैठ गया रे चुपका? सुनील? के बात है? सुनील। तू रोवै क्यां तै है? के हो गया? हाँ रे? कुछ कोनी माँ। किमे तो बात सै भाई, खेत में तो तू हंसदा आया करदा अर बोलदा आया करदा। खेत में के है? खेत में खेते है माँ। क्यों? तू तो न्यू कहै था इब काल तू बढ़िया फसल लाग रही है। वो जी राखण खातर तो माँ किमे कह दे सै। इसका मतलब झूठ बोल्या करदा, फसल इब काल बढ़िया कोनी लाग रही। मांगणिये नै खाल पाड़न लाग गे माँ। तो मांगणिये तो बेटा न्यू कह दे, फसल पै द्यांगे, के गाम में बसां हां, के छोड़ के भाजां हां गाम नै। भाई, टेंशन ना ले तू, आप तार दूंगा सारे पीसे हम नौकरी लागे पाछे। और क्यों सोच कर रहा है? तन्नै बेरा है, इब का हरीश पक्का नौकरी लाग जाएगा। इतना भी मांगणिये तो कोनी पेंडा छोड़े मेरा। ये बात साची है। मांगणिया के तो किस किस के जवाब दूं मैं? किस किस नै के? उनतै एक टाइम दे दो ना। अरे इसा के मांगणिये, उन्हां नै कोनी दिखदा के, कि म्हारे कमाई का कोई साधन ए कोन्या। जित ओड़ तै 2 रुपये आणे थे, ओड़ तै राम नाम छोड़े कोन्या किमे काढण जोगे। इस बात नै कोई कोनी समझदा। सारे न्यू सोचै है, हमने रुपये दे रखे, सामान दे रखा तो पीसे लेवांगे। उन्हें टेम तै अर कमाई तै कोई मतलब कोनी। अरे समझा ना अपणे भाई नै। के समझाऊं भाभी, समझदार है तो माड़ा मन कर रहा है। ब्याज रुपया ले लेंगे अगले, इसतै फालतू और के करेंगे? ब्याज समेत हिसाब करांगे सबका। भाई, अगले ब्याज भी लेवेंगे अर डांट भी मारेंगे। काम सारे हुए, तन्नै कोनी बेरा रे। अरे भाई हरीश, मैं तो बस ही तेरे पास है, तू थोड़ा नौकरी लाग जी, फिर मैं कर्जा ना का। आयो दिया जावै कर्जा, सांस आवै किमे। साची कहवै हरीश। हाँ, बेरा ना तेरे भी कड़ै। उठ, चल। न्यू ना करे भाई। चल रोटी खा लूं मैं, चल। देखिए, सांझ नै भी कोनी रोटी खाई, अरे फिर भी तड़कै बिना बताए लिकड़ गया करता है। खड़े हो ले, पहली तो नहा ले, देखिए के हाल हो रहा खेत में, पसीना में पसीना, और फिर रोटी खा ले बेटा। किमे नी दिए जावेंगे, के कोई जान तै मारेगा, हैं? माँ, मन्नै तो कोई राह घाट दिखदा कोनी, किते तै रुपये देण आला। दिखदा क्यां तै कोनी राह घाट? बावली बात करण लाग रहा। अर कहण तो लाग रहा ना हरीश, नौकरी लाग जाएगा और फिर सारे के उतर जाएंगे पैसे। खड़े हो। न्यू हिम्मत कोनी हारया करे हैं। कह दे ना माँ। हैं? चल बेटा, खड़े हो। खड़े हो ले। हैं? दे, पानी पी। पानी पी ले। बेरा नी, यो राम भी गेले पड़ रहा है। टेंशन ना उठावे। इतनी दिहाड़े भरे, इतनी मेहनत करे। देश देश के मांगे पीसे, उतर जाएंगे। मांगे तो है, फिर ये बिना टेम ही बता, अगला नै बेरा भाई फसल खराब होगी, ना कोई आमदनी। माँ, या मजबूरी कोई ना समझा करे कि म्हारी फसल खराब होगी, अगले नै तो अपने टाइम पे पैसे चाहिए। ये तो बेटी किसे के खाए तो कोनी, देवांगे, हाथ जोड़ के देवांगे पीसे। माँ, न्यूए कहे सारे खा गए। वो दवाई वाला 4 साल हो गए मांगते रुपये, बीच में नगद भी लिया है उस पर, 1 रुपया कोनी दिया। न्यू कर, उठ तो चल, भीतर चल। तू घणी दिल पर ना लेवे। खड़ा हो, हैं, कोई बात कोनी। न्यू कहा करे, टोटा तो आनी जानी चीज हो, बस माणसां में खैर सुख रह जा। कल भी ताप चढ़ रहा था इसका, अपना कहन तो ख्वाहिश करता है कोन्या कती। यो नहीं भी घणी चिंता करन लाग गया। रोटी घणी नहीं खुआ। मैं हूं ना, ताम घणी सोच ना करो। खड़े हो बेटा। हो जाए सारा काम सही। अरे, के हो जाएगा, इसने भी जान के पेपर दे लिए, जै इसे की राम सुन ले, हैं? माँ, इब तो इसे पास आ जा। इसे पास यो ही कर्जा तार सका बड़ा, और मेरे तो बस की बात कोनी माँ। मैं तो हार लिया। चल। तू खड़े हो, हिम्मत ना हारे। नहा ले अर रोटी खा ले। हे परमात्मा। कभी ना देख्या जाता माँ, मेरे को तो नहीं। मैं तो के करूं? उतर जाएंगे इन लोगों के। हाँ, उतर जांगे, उतरन नै तो एक फसल में उतर जे, जै यो जी करके दे दे, हैं? करां के फिर, जा। न्यू दुखी हो जाओगा के? सुन, ये ले। ये के है? पकड़ तो एक बार। पागल है के तू? पागल कोनी मैं। ये क्यां तै काढण लाग रही तू? कर्जा ना उतरना के? आप उतर जेगा। इन तै कर्जा उतरेगा के? कुछ तो हलवा होगा ना, कुछ तो अपना टेम मोहलत मिलेगी। अर ये इतने तो करवाए थे, अर भगवान ने शुक्र रखा नी, जब अपने सुलटे दिन लागेंगे तो बावड़ का फेर करवा दिए, मैं नाटूं थोड़ी ना हूँ। ये ले। ना, ना, मेरी बेइज्जती ना कर तू ये। बेइज्जती क्यां मैं करूँ मैं? इब नू बता, तेरा मेरा न्यारा है के? हैं? ये ले जा, अर कुछ रुपये तो उतर जावेंगे, कुछ थमास हो जावेगी अगले का, अर फिर, अर इस नौकरी लाग जाओगा ना, आपां सारे पैसे दे देंगे उनके, ठीक है? हाँ, अर नू छोटा मन क्यों करे है तू? तू ए नू करेगा तो बाकी घर के के करेंगे? हैं? तन्ने तो बेरा है, सारी जिम्मेवारी तेरे कंधा पे है, अर फिर तू ए नू करण लाग रहा है। अरे ये बेचण खातर घाले थे के तेरे ब्याह में? के बात होगी पागल, बावड़ के करवा दिए। अर ये तो थोड़े से हैं, इन तै घणे करवाऊंगी मैं। अर ऊं भी घणे पहर लिए, मेरा जी उतर रहा है इन तै। इब मेरा जी ना करता पहरण ने, नया डिजाइन चल रहा है ना, वे करवा दिए, ठीक सै ना? ना, तू जितनी समझदार बनने की कोशिश करे ना, उतनी है कोनी। मेरा मन राखण खातर कहो। ना, ना, इसी कोई बात ना है। अर न्यू बता ना, जो चीज अपने टाइम पे ही नहीं काम आओगी, तो इसे पीसे का भी आपां ने के करना है? मेरी बात मान, बेच दे इन्ने। के कहो है? बेच दे? अरे मांगणिया तै कोनी डरदा मैं, उस देणिए तै डरूं, कदे बेइज्जती करवा दे। हे बावळे, नीत की गेल्या बरकत होया करे, न्यू सारा संसार कहवै। तू न्यू कर, तू जा इब। या कौन से इतिहास में लिख राखी है कि टूम बेच बेच के कर्जा तारो? बेचे थोड़ी ना है, पाछे करवा दिए। उल्टी पट्टी पढ़ रहा है कती। खड़ा हो ले, चल। हे भगवान, कौन सा मोड़ में ल्याके खड़े कर दिए। इसी तो हमने किसी की बुरी भी ना करी। देणा है तो सुथरी ढाल दे दे, अर ना तो कह दे कोन्या, चाहे भीख मांग के खा लो। ना देख्या जाता इब मेरे ते यो इतना दुखी होंदा। माँ, माँ ए। के हो गया रे? कुकर रुक्के मारदा हो, के खू गया? आग पा गया किमे? माँ। हाँ। जिसकी तलाश थी ना, वो पा गया तेरा बेटा ना आज। के पा गया इसा? इसा के? भाभी, नौकरी लग गया मैं, और ज्वाइनिंग लेटर भी आ गया। नौकरी लग गया? हाय मेरा बेटा। ओहो, हे परमात्मा, तन्ने तो खूब सुनी मेरे बेटे की, हैं? बहुत बढ़िया, मुबारक हो तमने दोनों ने। और के माँ, इसा काम हो रहा था। हाँ। यूं तो किराए की जिंदगी जीवां थे, इब जीवां खुल के ने। कहा करे, मेहनत करे ओड़ी एक दिन तो रंग जरूर ल्या बेटा, हैं? तन्ने मेहनत करी, दिहाड़े भरे, हैं? कोशिश। और के माँ? कहा करे, हैं, हिम्मत नहीं हारनी चाहिए। इब सुख के दिन आए सैं, इतने दिन हो लिए, बाट देखदे लागेगा, लागेगा। एकदम इतनी खुशी होगी, हाँ? फिर चलो, ये मुंह कानी देखा है, किमे मीठा माठा बना ल्यो। मैं हलवा बनाऊँ माँ। क्या ते तेरे किमे खुशी कोनी हुई? ना माँ, खुशी नहीं। इसका तो मेरे माथा में सड़ पड़ी रहा करे। और इब न्यू बता कि के कह था तू, इब कड़े ड्यूटी लाग गई, लोवे है के बेटा दूर जाओगा? लोए रहूंगा माँ। फिर तो ठीक, फिर जमा ए ठीक है। ए परमात्मा देख, जमा ए सही सुणी है, ड्यूटी भी लोए आगी, घर आ जा करेगा। जमा माँ, आस टूटे पाछे नै कोई ठा ए है। उम्मीद सी टूट रही थी मेरी तो जमा। ना बेटा, तेरी उम्मीद टूट रही होगी। मन्नै तो था, मन्नै पूरा विश्वास था माँ, मेरा बेटा एक दिन जरूर लागेगा। अर लाग गया, वो दिन आ गया आज। अरे भुंडा सिप्पी का थोब डाली, तन्नै खुशी कोनी होई बता या बात सुण के नै? खुशी, मन्नै तो नौकरी लग गया। मैं तो किसी तेरा चेहरा पर दिखी थी। क्यों? क्यों के थी? माँ नै भी टोकी देख तू, जैसी खुश लाग कर दे, माँ भी कोनी कह रखी मैं तन्नै। उन्नै तो लागू हूँ कद्दे ते, आज के न्यारी लागी हूँ। क्यों, तेरी दुश्मन सै के किमे? दुश्मन के? वे तो मेरे तै बत्ती खुश हो रहे थे, बेरा क्यों? क्यों? कर्जा जो तरवाऊंगी तेरे पे। फिर के बात होगी, तार देंगे। हाँ, सारी जिंदगी कर्जा तारण में राख दिए, अपणे बालक होंगे, उन ती कुछ मत छोड़िए। अरे फिर इब तो सीर में थे, के बात होगी, तार देंगे। फिर सीर में थे, मैं कमाऊँ ना थी घर नै? कोई बात कोनी, तू घणा भुंडा मुंह ना करे, आप देख लूंगा मैं। के देखेगा? ठीक। मेरे बाटा का आवा तो तारूंगा मैं, किमे भाई तार देगा, कोई बात कोनी। कुछ ना तेरे बाटे का, सारा उन्नै कर रख्या कर्जा। और आँख खोल लिए, ठीक? सही कहूँ तन्नै मैं। खोली है मेरी आँख तो, तू इनमें दवाई घालने की कोशिश ना करे। दवाई घालण की बात या है, कर्जा लिया था ना, तो सारयां नै लिया था और सारे खावैं थे। अर इब सारा कर्जा तेरे सिर पर मंड देंगे। तो ये भांडे फोड़न की बात करण लाग रही। भाई नै जो भी कुछ करया ना, आज तक मेरी खातर करया है। जितना कर्जा ठा रख्या ना, मेरी पढ़ाई पर लाया है। कदे 5 रुपये मांगे ना, 20 रुपये दिया करदा। इतना बही खाते ठा लिए, हिसाब करण आली बणेगी। ये बही खाते भी मन्नै तेरे खातर ठाए हैं, और मेरे हिसाब तै चालेगा ना, तो फायदे में रहेगा। किसी लुगाई है तू, खुशी तो गई भाड़ में मेरी नौकरी लागेगी, ये न्यारे पाठ और पढ़ाण लाग गई। इस हिसाब तै है ना, तेरी और मेरी पार मुश्किल पड़ेगी। क्यों राड़ जगावै घर में? अरे इसे के करण लग रहा है? कुछ नहीं भाई, काम लग रहा था। के कहो था? मैं तो कहूँ था, या तो तेरी भाभी नहीं समझदी रे भाई, तू क्यां तै हाथ धसाण लग रहा है इसमें? कोई ना, मैं भी ठा लिए था। ठा ली तो था, मेरी बात सुन भाई, वो खाद बीज आले के रुपये रह रहे हैं 2.5 लाख, ठीक? कोई नहीं, दे दें भाई। और 60,000 रुपये रह रहे हैं आड़ती के। करवावां भाई। करवाओ तो भाई, काल नू है, वो चाचा तो घणा कायल करे मेरे यार मन्नै। इसका कम तै कम ब्याज भी दे देंगे नी, तो भी कोनी डट जाएगा कोई दिन खातर। आड़ती नै तो मैं कह दूंगा। उस पर कितने कह रहे हैं? 2.5 लाख रुपये हो रहे हैं भाई, ब्याज ब्यूज लाए के नहीं हो तो हिसाब भी कोनी आने देंदा मन्नै तो। 2.5 लाख रुपये? 2 लाख तो ये पीछे सी दिए थे उसके। भाई, पाछे सी आली बात तो तेरी ठीक सै, फिर नू तो देखो ना टेम कितना हो गया दिए। मैं तो नू कहूँ था भाई, इब काल तनख्वाह भाई, इसका ब्याज दे देंगे नी, तो यो खाल तारनी बंद कर दिया। इसनै तो टपना दूभर कर दिया मेरा तो गाल में। खाद बीज आला के बतावै है, 60 उनके बतावै है। भाई, यो 3-4 लाख रुपये कर्जा सै, यो उतर जाएगा, फिर मैं भी नफरिया में, तू भी नफरिया में। तीन कड़ा होए, पांच तो सीधे सीधे हो गए, और छोटी मोटी कलम बनवा दी, वो न्यारी 60 एक के गणवा दिए। और बताओ दो चार के, एक आधा और पाओगा कौन को? फिर ये तो कोई ना भाई, करूँगा विचार मैं, ठीक सै। भाई, करूँगा कदी, तनख्वाह का भी टेम आ रहा है, दे दवा देंगे भाई। कोई नहीं, देऊंगा। अरे देवै तो गा, फिर नू तो बता दे कद देगा भाई। सुनो के, लो पानी। और क्यों माथे नै पकड़ के लेट रहे थे? माथा नै के पकड़ रहा था? ये सुनील की बात समझ में नहीं आ रही मेरे। क्या हो गया? 2 लाख रुपये तो पाछे सी तारे थे। ये 2.5 लाख रुपये की और कहो है। तनख्वाह आंदी को है तो कोनी ना, उससे पहले मांग के आगे कर्जा फड़वा दे है। फिर कोई बात ना, आ जाएगी तनख्वाह और तार दिए। अरे के तनख्वाह आ जाएगी? मतलब अब मांग मांग के परेशान हो लिया, मेरे धोरे भी खर्चा कोनी रहा, सही पूछे तो। क्यों, सरकारी नौकरी लाग रहा है? समझाऊं थी जब तो तेरे समझ में ना आई, ये तारे जा कर्जा उनका। ठीक कह दी स्याणी तू, आ गई मेरे समझ में। मैं तो ब्याज ब्याज में जाण लाग रही मेरी तो तनख्वाह। इसका गैल गैल मैं भी फेर जवान हो जाऊंगा न्यू तो। ब्याज ब्याज में, तनखा तनखा ना, हमने भी धर देंगे ये ब्याज पे, जै न्यूए रही ते। मेरे तो समझ में नहीं आई, इतने पैसा करया के, इतने रुपया का इसने। इसा के लगा दिया पढ़ाई पे, जो इतना कर्जा सर पे धर रहा हो? खाद बीज आला ही देख ले, कै साल हो गए, आज तक खाता क्लियर नहीं होया। एक बात बता, लेर जब कह दे वो खाद बीज आले के न्यू हो रहे हैं, कर्जा हो रहा, फलाना हो रहा है, इसा के खाद बीज मार दिया उसने? वे ना खावैं थे घर में रोटी, अक हम दो जने रोटी खावां थे इस घर में? या ए तो मेरे भड़क हो रही है, इसने करया के इतने रुपया का? मेरी बात सुण, ये भड़क नै तो काढ़ दे दिमाग में तै, और अपनी बात कर ले, ठीक? न्यू पार ना पड़ेगी। कर रखी है बात, अपना तैयारी कर, शहर में रह लें किराया पे। जितने रुपये मेरे पे लगाए हैं ना, उससे ज़्यादा तो मन्नै दे लिए। ये ठेका कोनी ले रखा सारी उम्र का। इनकी तो झोली पाट रही है, दिए जा। तनखा नहीं ये छोड़ते ना, अपना और सर करे जा मांग मांग के। डट जा, तू भी क्यों ऊंची बोल है? पहले सर में भड़क हो रही है, कह दी। बैठ जा आराम तै, मैं चाय बना के ल्याऊं एक कप। ये भी का भड़क होगी। बेरा ही नहीं बक्की जुआ खेल लिया है यो। ये इतना कर्जा है करे के? अरे सुन, चाय पाछे बनाइए, अपना सामान पैक कर पहले। अरे सुन, के लिकड़ेगी के, इब आड़े रह ली। चलो। तेरा भी सिंगार ही नहीं होंदा। चलो, ते घाल इसमें। माँ। अरे। माँ ने बता चालां। अरे कित चाले रै? बैग ठा के चाणचक, तो हमने पहले बताया भी नहीं। मैं जाऊँ हूँ भ्याणी, उड़ै मिनी बाईपास पर प्लाट ले लिया हमने, और मेरी तनख्वाह पे ले लिया हमने लोन। भाई ने कह दिए, पीसे खातर मेरे धोरै फोन नहीं करदे भाभी। ये किसी बात करण लग रहा हरीश तू? सही कह मंजू। हाय, इब्बे तो ये नौकरी लग गया है, इसकी नौकरी पे हमने कितनी आस थी। तो हम प्लाट की किस्त भरांगे, थारी किस्त भरांगे? अरे तो आड़े रहण नै यो ढूंढ थोड़ा है के, कितना बड्डा बना रख्या है यार, दोए तो भाई हो। आज तै पहले तो यो ढूंढ कोन्या छोटा रहा, इब यो छोटा दिखण लग गया कितने। जितना बड़ा ढूंढ है ना, इस तै बड़ा कर्जा सै इस घर पे। फिर कर्जा भी किस खातर लिया था, न्यू तो सोच नै तू। इतने रुपये ना लगाए मेरी पढ़ाई पे भाभी, पढ़या लिख्या हूँ, इतना पागल कोनी ना। अच्छा रे, तेरा कहण का मतलब के है? कर्जा हमने ऊं खाया है, तेरे पे कोनी लाया। अरे सारा तेरे पे लाग रहा है। माँ, यू पढ़या लिख्या है, अपणा बरगा कोन्या, एक एक पाई पाई का हिसाब ले रहा है यो। अरे। भाभी, ये रोण की कर दे टाल। अरे यो जितना हिसाब लेणा ना तमने दोनों ने, यो मेरा भाई धोरै ल्यो, मेरे पै ना मांगो यो हिसाब। बेटा, तेरे तै तो मन्नै घणी उम्मीद थी, अर तू ए आज न्यू छोड़ के चल पड़्या। अरे म्हारा के होगा रे? तेरे भाई के लोग छितड़े पाड़े हैं गति, उसका देख ले कम तै कम। तो मंजू, हम दब जां के कर्जे नीचे? हाय, दबण की किसने कही है? सारे जने मिलके कमाओगे ना। कोन्या उतरदा, कै तनखा जा ली, कै जने तार लिए, आगे के आगे बतांदा और जावै बता आगे के आगे। तो फिर बेटा ले रखे, वो के एकले खाए हैं उसने। अरे इस अगली गेड़ा फसल भी सुथरी हो जाएगी। तू समझा कर। अर बेटा, घर छोड़ के ना जा, आड़ै मिल के रवांगे ना, तो कर्जा भी उतर जाएगा और आपां खुश भी रहांगे बेटा। ओड़ै मिलण नै मैं दूर कोनी थारे तै, किमे हारी बीमारी हो ना फोन कर लियो, लेकिन पीसे खातर फोन ना करियो। अरे बेटा। माँ, हरीश। हरीश। माँ, नहीं जवाब देवांगे उसने। मंजू, तू न्यू हिम्मत ना हार, ना बेटी। मंजू, ना बेटी, न्यू हिम्मत ना हार। मन तो कति टूट जाएगा। 24 घंटे हरीश, हरीश रो राख्या करता। माँ, तम रोण क्यां तै लग रहे हो? अर वो हरीश कड़ै जाण लग रहा हो, बहू भी दोनों जने? बेटा, गया आज हरीश आपां नै छोड़ के। छोड़ के गया? हाँ, वो कड़ै? स्याणा हो गया वो, इब पहले आला पागल कोनी रह्या। न्यू कहे, थमने तो मैं कर्जा में डुबो दिया। इब बता नै स्याणा, कित तै तारांगे इतना कर्जा? बेटा, डाट्या भतेरा, कह्या भतेरा, पर एक कोनी सुणी। दोनों जणे न्यू बोले, हम आड़ै रहंदे कोनी, थारा कर्जा कोनी पाटता म्हारे पै। माँ, ये अच्छी कोनी करी हरीश ने। बेटा। तेरे लागी रहा करती ना, मेरा भाई इसा कोनी, मेरा भाई नौकरी लागेगा, लवा दी है नौकरी। तो इसमें इसका के कसूर, इसने क्यों कोसै तू? क्या कसूर है यो? इसने सर पर धर राख्या था ना, मेरा हरीश, मेरा हरीश, मेरा हरीश इसा नहीं है। मेरा भाई नौकरी लागेगा, लवा दिया अपना भाई नौकरी। ये तो भाई खातर सारे करे हैं। मेरा भाई इसा कोनी हो इसा है तेरा भाई, है क्यों ना? मेरा भाई इसा कोनी होंदा। मैं फोन करूँ। सब सब कर गया है वो, ना करना उधर फोन। फोन करूँ मेरे भाई धोरै। फिर भी भाई, भाई। सुनील। फोन करूँ मेरे भाई धोरै। इसा कोनी हो सकता मेरा भाई। सुनील, बैठक बजा। क्यूकर समझाऊं माँ मैं इब इसने? के करां बेटी? ना रे, मैं अपने जितना अपने अपने करया करते हम। कोई नहीं, थोड़ा गुस्सा में होगा, फोन कर लेगा, ठा लेगा, ठा लेगा। ना, दोनों ना, भाई, गुस्सा में माँ। ना, ठा के नहीं करया, इना सुनील का फोन ठा लेगा, नू ना करा। अच्छा, अच्छा। भाई हरीश, तन्नै यो के करया? चाचा, ये मेरा भाई नौकरी लाग गया, ये तेरे सारे रुपये आस्ते आस्ते तार दूंगा। देखूंगा, किसे के रुपये तार देगा। अर नहीं फिर तो मन्नै जाणा ही है, घर तै ठा ल्याऊंगा। चाचा, घर आण की जरूरत ही कोनी पड़े, बिना कहे दे जाऊंगा रुपये। माँ, वो रहा। बेटा, रुक। बेटा, रुक। सुणा है के? के करण लाग रहा है? माँ, मन्नै माफ कर दे। यो क्या कर लिया? सुनील, सुनील, बेटा।